वाह बहुत सुंदर। अब तो हमने के एल्बम के अंतिम चरण में अब बने जा आगौनिहार के मतलब ही ना भइल कि अब लगनी रोगा कहे कि लगनी पूर्वी गावे तो गीत संगीत के बेरा ना होला। अब हम पूर्वी गावत नहीं तो रोगा हम जायज बुझती कब जब रोगो पूर्वी गा देती तब और उल्टा में हमारे के हंसे लगनी कि पूर्वी गावे लगनी एक बाद सुन रहनी रुआ मत गाई हम कुछ गाई तो गावा ही अलग चीज गाई फिर रोगा के हम पीस देता नहीं अब जवाब का मांगे के बा हम तो पहिल के गीत के बाद कान धोले नहीं करिए से जवाब मांगम बात तू है बा संजय बबुआ एगो लड़की के सगाई होता ओकर जन प्रेमी बा सगाई के दिने पहुंचल बा जब समय मिलल बा उतने देर में अपना दिल के बात अपना प्रेमिका से कहता। अर्जुन भैया का भाव बा कैसे मर जाए दा जाओ अर्जुन जान मुअले में भलाई बा बहुत धोखा कर लो तू काजी के करो धीर के तना धरो बड़ी लंबी जुदाई बा मर जाए दा मुअले में भलाई बा हो मर जाए दा मुअले में भलाई बा पचरुखिया बलिया के धरती से चल के हमारा अभिषेक बबुआ हमारा प्रीतम बबुआ हजारों हजार रुपया पुरस्कार हमारे बिट्टू बाबा पुरस्कार दिल बनी बना रहे मनोहर यादव जी हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बनी। आए हमारे मित्र लोग औंधी से चल के हमारे अवनीश भाई रिशु भाई आनंद भाई सोनू जी हजारों हजार रुपए पुरस्कार दिल बने बार बार हार्दिक अभिनंदन रही। विशाल पांडे जी उधारी जी ज्ञान तिवारी जी हमारे धनु बाबा पुरस्कार दिल बने प्रीतम भाई जी जय विष्णु भैया अशोक भैया बैरिया के माध्यम से हजारों हजार रुपए पुरस्कार दिल बने। प्रेमी अपना प्रेमिका से कहता कि अब का अब तो तू चल जेबू आ चल जेबू तो बदल जेबू तू चल जाइबू भूला जाइबू अपन पियावा के प्यार में रंगा जाइबू
जाए दाजा मुअले में भलाई बा हो मर जाए दाजा मुअले में भलाई बा हाय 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 जय हो हमारा नंदलाल बबुआ के भाई बारे राजकुमार पैसा चल बारे हमार मनु बबुआ पुरस्कार दिल बारे बार बार हाथ का आए हाई बागी बलिया के धरती से हाँ जी टॉप 10 साउंड वाला जे भी बा हमार राजा साउंड के मलिकार हमारा शिव कुमार भैया हमारा शिवा साउंड डुमरी हमार पशुपत भाई पुरस्कार भेजे वाले बानी श्याम डीजे अमित बाबा बैरिया के माध्यम से वंदना साउंड लालगंज के माध्यम से पुरस्कार दिल बानी हमार पप्पू साउंड के मलिकार हमारा पप्पू भैया पुरस्कार दिल बानी बार बार हार्दिक अभिनंदन रहे हमार मित्र बारे अमित सिंह एयरफोर्स के माध्यम से पुरस्कार दिल बारे और यू प्रेमिका कहता बमती हलू तू मन भर भर के जखम दी हलू तू उमर भर के बमती हलू तू मन भर भर के जखम दी हलू मर जाए दाजा मुअले में भलाई बा हो मर जाए दाजा मुअले में भलाई बा जय हो आई सूरजपुर के माध्यम से हमारे शशि भाई हमारे बबलू भैया हमारे छोटे भाई के माध्यम से हजारों हजार रुपया पुरस्कार आई डेरनी सुतिहार से चल के हमारा रविंदर भैया हमारे हरेंद्र भैया मास्टर साहब अश्वनी भैया मनोज भैया अनिल भैया मास्टर साहब हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बनी एपीएस इंटरटेनमेंट के मलिकार हमारा आशीष प्रताप सिंह जी जरा माध्यम से उनके तमाम और सब हमने बीडियो देखी ले पुरस्कार दिल बनी जरा स्टूडियो में हमने आज के ये एल्बम रिकॉर्ड हो रहा बा राजेश भैया 1001 रुपया पुरस्कार दिल बनी हमारे छोट भाई विवेक मिश्रा जी हजारों रुपया पुरस्कार दिल बनी बार बार हार्दिक अभिनंदन रहे लास्ट एक गीत के भाव रही आज के एल्बम के जौन भी हमके साज पर संगत करते हैं हम अर्जुन भाई बानी हम प्रिंस बाबा बानी नागेंद्र जी आनंद भैया कार्तिक बबुआ मोरकन भैया फिरोज भैया के बार बार हम हार्दिक अभिनंदन करब आ सही में रुआ लोग के जोड़ा नहीं खे जोड़ लगावे ला लोग रहल ह लेकिन खत्म हो गए लोग अब रहुए लोग बानी जौन बानी तो
बन रहे सब। वो प्रेमी लास्ट में का कहता रे का कहले मनु बाबा, अरे वो ठेका के जोड़ नानू है हां जी बलिया जिला में रौरा अना तारा एगो चेला जो टिंकू टकराना बाबू बजावेला ती सब तो हमारे नहीं खेल बलिया जिला में। आज पता चलल कमल बास के धरवले रहू झूठा हुआ के तो देखी तो लाइदारों के लाइदार हमार सोनू बाबा हमारा कमलेश देहाती जी के मंडलीय अध्यक्ष बानी 1000 रुपया पुरस्कार दिल बानी। देहाती जी के ड्राइवर साहब संजय सजनवा जी 500 रुपया पुरस्कार। हमारे ड्राइवर साहब बारे रोहित शर्मा जी 1000 रुपया पुरस्कार दिल बारे। बूढ़ा सिंह जी के ड्राइवर साहब बानी। हमारा अपू जी हमारा कुंवर जी के ड्राइवर हमारा बजरंगी भाई 1000 रुपया पुरस्कार दिल बानी। बना रहे रोहित प्रेमी के भाव बा। आज पता चलल कमल बास के धरवले रहू झूठा हुआस के हमारा हर रोग के ई वियोग के हमारा हर रोग के ई वियोग के तोहरा लागे दवाई बा मर जाए तो मुअले में भलाई बा। मर जाए दो जा मुअले में भलाई बा। आई ब्याह जी आई अब जवाब ना मांगो कह के से जवाब दिया ही ना कह के रोगा सब गौनिहार खातिर हम जन्म ना हम अवतार ले ले बने। भोजपुरिया श्रोता के चाचा काका भैया जे भी हमने के सुने वाला बा चलते चलते एक बार हम फिर स्वागत करब आभार व्यक्त करब। फिर सब हमने के बार बार दुलार प्यारापन दिहिले आ फिर हम एगो नया कलाकार संगे हम ई एल्बम लेके आवतनी आ उम्मीद बा कि जौन हमारा सब हमने हमरा के चाहे कमलेश देहाती जी के चाहे बूढ़ा सिंह जी के जन दुलार प्यार दिले हमने कमेश्वर भाई के भी सब अतने दुलार प्यार देहब। यही उम्मीद से यहाँ सन के कैसेट गावतानी जा देहाती जी भी गौले बानी हमहू गौले बानी। तो एक बार तमाम भोजपुरिया श्रोता के हम स्वागत करब। चलते चलते हम अपन सहयोगी सब कलाकार अर्जुन भैया प्रिंस बाबा नगेंद्र भैया आनंद भैया कार्तिक बबुआ मरकन भैया फिरोज भैया साथ साथ जरा स्टूडियो में हमके गावतानी जा राजेश भैया के बार बार हम आभार व्यक्त करब। एक बाद हम अपन जे हमारा रोज संगे रहे वाला बा हमार मनु बाबा बानी हमार सौरिया भाई बानी हमार नंदलाल जी प्रिंस जी सोनू जी हमार शिष्य बारे धर्मराज जी बार बार हम ये सब आदमी के सहयोग के हम आभार व्यक्त करतानी जे दिन रात हमारा साथ में अपन सहयोग दिले रहेला तो आभार व्यक्त करते हम अपना मनु बाबा के आ गोड़ लागतानी साथ साथ अपना संजय सराबी जी के धीरज धाकर जी के जे तन मन धन से हमने खातिर समर्पित बा। जय भोजपुरी जय यूपी जय बिहार जय झारखंड।